अवइया 15 अगस्त के दिन रायपुर म होने वाला मुख्य समारोह अउ राजभवन म होने वाला समारोह के तैयारी बर अधिकारी मन के होइस बैठक। कार्यक्रम के संगे संग सुरक्षा ऊपर करे गिस चर्चा। अवइया 15 अगस्त के स्वाधीनता दिवस समारोह के मौका में राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान में प्रदेश के प्रमुख समारोह के आयोजन करे जाही। एमा राज्यपाल रेमन डेका मुख्य रूप से शामिल होही। उहें, अपन भाषण में राज्यपाल ह राज्य के उपलब्धि और अवइया दिन के योजना, कार्य योजना के बारे में भी जानकारी देही। ए मौका में पुलिस सेवा सहित अलग-अलग क्षेत्र में विशिष्ट सेवा के साथ में प्रदर्शन करने वाले व्यक्ति मन के सम्मान भी करे जाही। इस स्वाधीनता दिवस समारोह के तैयारी के संबंध में आज राजभवन में राजभवन सचिवालय के अधिकारी मन के बैठक होइस। एमा कार्यक्रम के रूपरेखा ला अंतिम रूप से समीक्षा करके तय करे गिस। संगे संग सुरक्षा व्यवस्था के बारे में भी पुलिस अधिकारी मन संग विचार विमर्श करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।